श्रीमन्नारायणाय नमः। श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। ध्यानार्थे पुष्पाणि समर्पयामि। चतुर्वारं जलं प्रक्षेपः। पादोर्पाद्यं हस्तयोः अर्घ्यं मुखे आचमनीयं सर्वाङ्गेषु स्नानीयं समर्पयामि। एष गन्धः, इमे अक्षता, इमानि पुष्पाणि समर्पयामि। धूपो दीपश्च नैवेद्यं निवेदयामि। माल्याधीनं सुगन्धीनं माल्याधीनं मे प्रभो मयाहृतानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यताम्। पुष्पं च पुष्पमालां समर्पयामि। हत्थ जोड़ियै प्रणाम करना। इधर ध्यान देना, कोई गल्ल नहीं, इधर ध्यान दियो। श्रीमद्भागवत महापुराण गी प्रणाम करना। ॐ कस्तूरीं तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावलीं गोपास्त्रे परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिं गोपालचूडामणिं। प्रार्थना नमस्कारं समर्पयामि। आचमनीयं सर्वाङ्गेषु स्नानीयं समर्पयामि। एष गन्धः, इमे अक्षता, इमानि पुष्पाणि समर्पयामि। छोड़ दो। छोटा सा तिलक ला अंगूठे से, अंगूठे से। ॐ त्वं गन्धर्वः यक्षिणस्त्वमिन्द्रस्त्वं बृहस्पतिः त्वमोषधीः सोमो राजा विद्वान् चक्षमादमुच्यत। ॐ ओषधीः प्रतिमोदध्वं पशुपतीः प्रसूवरिः अश्वा इव सैदभरिभिरुदः पार्युष्णवः। मत्था टेको। ॐ प्रार्थना नमस्कारं समर्पयामि। महाराज, ठीक। ॐ इदगुं हविः प्रयणनं मे अस्तु दशभिरगुम्। ॐ इदगुं हविः प्रयणनं मे अस्तु दशभिरगुं सर्वगणगुं स्वस्तये आत्मसनि प्रजासनि पशुसनि लोकसन्यवयसनि। अग्निः प्रजा बहुला मे करोद्भन्नो पयोरेतु अस्मासु धत्। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं गिरधर तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं गिरधर तेरी आरती, उतारूं गिरधर। करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन। भव में फंसी नाव मेरी तार दो भगवन, करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन। भव में फंसी नाव मेरी तार दो भगवन। दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है। जिंदगी दया की है भीख मांगती, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं गिरधर तेरी आरती, उतारूं मैं गिरधर तेरी आरती। मांगूं तुझसे क्या, मैं यही सोचूं भगवन। जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण, मांगूं तुझसे क्या, मैं यही सोचूं भगवन। जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण, सब कुछ तेरा, कुछ नहीं मेरा, सब कुछ तेरा, कुछ नहीं मेरा। चिंता है तुझको प्रभु संसार की, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं गिरधर तेरी आरती, उतारूं मैं गिरधर तेरी आरती। हे वेद तेरी महिमा गाए, संत करे ध्यान, नारद गुणगान करे, छेड़ वीणा तान। वेद तेरी महिमा गाए, संत करे ध्यान, नारद गुणगान करे, छेड़ वीणा तान। भक्त तेरे द्वार करते हैं पुकार, भक्त तेरे द्वार करते हैं पुकार। दास भगतन तेरी गाए आरती, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं गिरधर तेरी आरती, उतारूं मैं गिरधर तेरी आरती, उतारूं मैं गिरधर तेरी आरती। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंता, गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत, गुरु मेरी पूजा गुरु भगवंत। गुरु के दर्शन देख देख जीवा, गुरु के चरण धोई धोई पीवा। गुरु के दर्शन बेख बेख जीवा, गुरु के चरण धोई धोई पीवा। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत। गुरु बिना और नहीं कोई दूजा, हर पल करूँ मैं गुरु की पूजा। गुरु बिना और नहीं कोई दूजा, हर पल करूँ मैं गुरु की पूजा। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत। ऐसे गुरु के बलि बलि जाइए, आप मुकत मोहे तारे। ऐसे गुरु के बलि बलि जाइए, आप मुकत मोहे तारे। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत, गुरु मेरा पारब्रह्मा गुरु भगवंत। गुरु मेरा ज्ञान, गुरु मेरा ध्यान, गुरु गोपाल सुरत भगवान। गुरु मेरा ज्ञान, गुरु मेरा ध्यान, गुरु गोपाल सुरत भगवान। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु की शरण रहो कर जोड़, गुरु बिना और नहीं कोई ठौर। गुरु की शरण रहो कर जोड़, गुरु बिना और नहीं कोई ठौर। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। रहन दो। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, श्री श्रीमद्भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेश विकार। सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु राम सीताराम। जय हनुमान ज्ञान गुण सागर। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जय कपीस तिहु लोक उजागर। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। जय सिया राम, बोलो जय सिया राम। कंचन वरण विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। जय सिया राम, बोलो जय सिया राम। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर। जय सिया राम, बोलो जय सिया राम। प्रभु चरित सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्षि उर लाए। जय सिया राम, बोलो जय सिया राम। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सहस बदन तुमरो यस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। यम कुबेर दिगपाल जहाँ ते, कवि कोविद कहि सके कहाँ ते। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना। जय सिया राम, बोलो जय सिया राम। युग सहस्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। जय सिया राम, बोलो जय सिया राम। प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जल धि लाँघि गए अचरज नाहि। जय सिया राम, बोलो जय सिया राम। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। जय सिया राम, बोलो जय सिया राम। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाँकते कांपे। जय सिया सिया राम, बोलो जय सिया राम। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत वीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। संकट ते हनुमान छुड़ावे, जय सिया। बचन ध्यान जो लावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। चारों युग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुम्हरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। अंत काल रघुवर पुर जाए, जहाँ जन्म हरि भक्त कहाए। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और देवता चित्त धरही, हनुमत से सर्व सुख करही। जय सिया राम, बोलो जय सिया राम। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलवीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। ये शतवार पाठ कर कोई, छूटे बंदी महासुख होई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। यो जे पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय महा डेरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। पवन तनय संकट हरण, मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित, हृदय बसो सुरभूप। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीताराम। सीताराम। सीताराम सीताराम सीताराम। भवन मंगलहारी, प्रभु सुदशरथ अजर बिहारी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बोलो पवन सुत हनुमान जी महाराज की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। तो सब तो पैह्ले हनुमान जी गी विराजमान कीता। जित्थे भी भगवान दी कथा होवे, सब तो पैह्ले कथा च हनुमान जी औंदे। जिसलै भगवान श्री राम जी इस पृथ्वी लोक गी छोड़ियै अपने साकेत धाम जान लगे, बैकुंठ धाम, ते हनुमान गी भगवान ने आखेआ, "हनुमान, चल कन्नै।" आखन लगा, "प्रभु, मजा ज्यादा कैह्दे च ऐ?" उन्नै आखेआ, "मेरी कथा च।" ते उन्नै आखेआ, "प्रभु, फिर में कन्नै निं जाना, मिगी एह् वरदान देओ, जब तक इस धरती पर थुआड़ी कथा होंदी र'वै, हर कथा दे विच मैं विराजमान हां। एह् आशीर्वाद। भगवान ने आखेआ, "जा हनुमान, जित्थे-जित्थे भी मेरी कथा हो, चाहे करोड़ां कथा हो, हर कथा विच तू विराजमान होगा।" स्हेई कथा सुनने दा रसिया जेह्ड़ा हनुमान, भगवान दी कथा। ते जित्थे भी कथा भगवान दी शुरू होंदी, हनुमान जी पैह्ले विराजमान होई जंदे। पैह्ले प्रणाम कीता असें हनुमान चालीसे कन्नै, हनुमान जी इस कथा दी विच विराजमान होवो, असुर शक्तियें कोलों इस कथा पंडाल दी रक्षा करो। तो कथा च सब तो पैह्ले कथा दा महात्म सनाया जंदा। कथा दा महात्म की सनाया जंदा कि कथा दे प्रति सुनने आह्ले गी श्रद्धा हो, फिर कथा शुरू होंदी। तो सूत जी 88,000 ऋषि मुनियें गी सना दे कि ऋषियो, आओ पैह्ले कथा दा महात्म सनाने आं। तुंगभद्रा नदी दे किनारे इक ब्राह्मणें दा ग्रां, ब्राह्मणें दी बस्ती ही। तुंगभद्रा नदी बंगलौर बगदी, कर्नाटक दे विच। जि'यां गंगा हरिद्वार ऐ, प्रयाग, इ'यां तुंगभद्रा भी नदी ऐ साढ़े इस हिंदुस्तान च। महाराष्ट्र और कर्नाटक दे बार्डर उप्पर एह् नदी। उस तुंगभद्रा नदी दे किनारे इक ब्राह्मणें दी बस्ती ही। पर ओह् ब्राह्मण पूजा पाठी नहीं हे, खेती बाड़ी करने आह्ले। और पूजा पाठ दा उ'नेंगी पता गै नहीं, नास्तिक। जिस ग्रां दे विच ब्राह्मण नास्तिक होन, उत्थे सब लोक नास्तिक होई। ब्राह्मण जेह्ड़ा ऐ, त्र'ऊं वर्णें दा गुरु होंदा। और जित्थे ब्राह्मण पूजा पाठ करने आह्ले होङन, उत्थे ग्रां दे लोक भी सारे पूजा पाठी होङन। ब्राह्मणें दी बस्ती ही, पर उस ग्रां विच ब्राह्मण पूजा पाठ नहीं करदे। बस खाना, पीना, सौना, जैशी मार। इन्ना सोहना मनुख जन्म मिले दा राम दा भजन करने वास्ते, कृष्ण दा भजन करने वास्ते। एह् कोई बार-बार लब्भना, पर बंदा इसी कि'यां बर्बाद करा दा? इ'यां दलिद्दरता च पे दे बंदे ने इसी बर्बाद करी ओड़ेआ। भजन कर मालक दा, सुखी हो, अंदरा भी सुखी ते बाहरा भी सुखी। भजन करने होंदा बंदा। उस ग्रां दे विच इक ब्राह्मण रौंह्दे हे जिंदा नां आत्मदेव। ओह् कर्मकांडी ब्राह्मण हे, पूजा पाठी हे। बड़ी लंबी चौड़ी उंदी बदेस ऐ। मेरी भाशा समझ आवा दी ना तुसें सारें गी, खास करियै बुड्ढियें गी? तो आत्मदेव ब्राह्मण दी बड़ी लंबी चौड़ी बदेसर है। पैसा बड़ा हा, जायदाद बड़ी ही, बड़ा सोहना उन्न मकान बनाए दा हा। एह् लोक दे सुख ओह्दे कोल सारे, पर फिर भी दुखी। भजन कीते बगैर बंदा सुखी नहीं होंदा। दुखी की ही? कि उस ब्राह्मण दे घर औलाद नहीं है, संतान नहीं। सोचदा हा, इन्नी जायदाद, पैसा, इन्नी बदेसर, अगू सांभने आह्ला कोई। ओह् दुख उसी दिनों दिन दुखी करदा। इस संसार विच सुख है गै नहीं, इ'यां बंदे गी लब्भा। सुख है गै राम दे भजन च, मालक दे भजन च। जिसलै बंदा मालक दा भजन, संसार च दुख च, जेह्ड़े दुख न उ'नेंगी बंदा सुख समझा दा, और होर उसदी ज्यादा तृष्णा बधदी जा दी। और तृष्णा गै इंसान गी खिच्चियै नरकें च लेई जंदी। एह् बी जन्म बर्बाद ते अगला बी बर्बाद। उस आत्मदेव ब्राह्मण ने सोचेआ, इन्नी बदेसर, इन्नी जायदाद, इन्ना पैसा, एह् कु'न सांभग? मेरे घर ते कोई पुत्तर धी गै निं ऐ, औलाद गै निं, बड़ा दुखी। एह् चिंता उसी सतांदी ही। पर ओह् ब्राह्मण कोल पैसा बड़ा, कंजूस बड़ा। कंजूस बंदे दा जेह्ड़ा धन होंदा, ओह् व्यर्थ जंदा। कंजूस बंदे दा पैसा व्यर्थ जंदा। कंजूस बंदे दे पैसे बिच बी कलयुग प्रवेश करी जंदा। पैसा किस लेई कमाना होंदा? पुन्न करने वास्तै, धर्म करने वास्तै। और जिस पैसे कन्नै साढ़े कोल कोई धर्म पुन्न गै निं होआ दा, ओह् पैसा करना केह् ऐ? कैह्दे लेई कमाना जे पुन्न गै निं कोई करना? क्योंकि अग्गें पैसा निं चलना, अग्गें पुन्न चलना। इस पैसे कन्नै जेह्ड़े तुस पुन्न करा दे ओ ना, एह् पुन्न गै अग्गें जाइयै नोट बनी जाना। जि'यां तुस इस भारत दा पैसा जाइयै तुस अमरीका जाइयै लेगे ओ ते ओह् कागज न, भामें बेशक्क तुस 500-500 आह्लियां थप्पियां लेई आए, उत्थै ओह् कागज न, उत्थै निं ओह् चलने। हां, इस पैसे दा तुस डालर लेई जागे ओ ते अग्गें जाइयै तुसें गी कम्म औग। इ'यां गै जेह्ड़े तुसें इत्थै पैसे कन्नै पुन्न करने, ओह् पुन्न गै अग्गें जाइयै थुआढ़ी मदद करग। धन कट्ठा करो, उस धन कन्नै पुन्न कट्ठे करो। धन कट्ठा कीते दा थुआढ़े कन्नै गेटा सिद्धा बी निं जाना, पर थुआढ़ा कीते दा पुन्न अग्गी च बी निं सड़ना, ओह् थुआढ़े कन्नै जाना। और उस पुन्न ने तुसें गी सुखी करना महाराज। पुन्न कीते बगैर बंदा सुखी होंदा गै निं ऐ, एह् तुसें गी में दस्सी ओड़ना। अज्ज तुस कुसै गी अमीर दिक्खा दे ओ, सुखी दिक्खा दे ओ, कुसै दे परिवार च बड़ा प्रेम दिक्खा दे ओ, ते उ'नें लोकें दे पुन्न न। जि'नें पुन्न नेईं कीते दे, ओह् सुखी होई गै निं सकदे। अज्ज तुस कुसै गी दुखी दिक्खा दे ओ, परेशान दिक्खा दे ओ, ओह्दे पाप न। पाप इंसान गी अंदरा खोखला करी ओड़दे। पाप निं करना। उस्सा समें में सना दा हा कि आत्मदेव ब्राह्मण कंजूस बड़ा, कदें बी ओह् पैसा जेह्ड़ा अच्छी जगह नेईं लांदा। ओह्दा पैसा अच्छी जगह लगदा गै नेईं, पैसा जोड़ी जोड़ी, जोड़ी जोड़ी, जोड़ी जोड़ी घर रखदा रौंह्दा। कोई दान निं, कोई पुन्न निं, कोई तीर्थ निं, कोई कादसी निं, कोई पुण्या निं, बस। लेकिन उस ब्राह्मण दी पत्नी दा नां हा धुंधली। जेह्ड़ी ओह् ब्राह्मण पत्नी अच्छी जगह नेईं लान, अपने पति दी कमाई बस खाने पीने, कलयुगी पत्नियां। और धर्म पत्नी कौन होंदी? जेह्ड़ी अपने पति दी कमाई कन्नै पुन्न करे, जेह्ड़ी अपने पति दी कमाई कन्नै अच्छे कर्म करे, धर्म कार्य च लाए, ओह् धर्म पत्नी होंदी। आखदे पुन्न जेह्ड़ा ऐ, बड़ी अच्छी चीज ऐ। उस्सा समें ओह् जेह्ड़ा ब्राह्मण हा, उसदी पत्नी ही धुंधली, उसी कोई फिकर नहीं ही, बस खाना पीना सौना इ'यै ओह्दे लेई ओह्। पर ब्राह्मण चिंता करी करी, सोची सोची बड़ा परेशान, बहुत परेशान। ब्राह्मण सोचदा हा कि इन्नी जायदाद, इन्ना पैसा में कुत्थै सोड़ङ? एह् किस कम्मा दा? मेरे घर कोई धी पुत्तर गै निं ऐ। उस्सा समें महाराज जी, इक दिन ओह् ब्राह्मण इन्ना दुखी होई गेआ इस घ्रिस्त दे विच। एह् जेह्ड़ी घ्रिस्त ऐ ना, एह्दे विच पुन्न नेईं करो, अच्छे कर्म नेईं करो, ते घ्रिस्त नरक बनी जंदी। एह् घ्रिस्त विच रेहियै बंदा आत्म हत्या करने गी फिरदा, जे अच्छे कर्म निं तुस करगे ओ ते। एह् घ्रिस्त बड़ा बड्डा इक फाह् बनी जंदा बंदे वास्ते, स्यापा बनी जंदा। और एह् घ्रिस्त गी मंदर बनाना ऐ। इस घ्रिस्त विच अच्छे कर्म करदे न, अच्छे कर्म करियै इस घ्रिस्त गी सोहना स्वर्ग बनाना। अच्छे कर्म गै जेह्ड़े इंसान गी सुख दिंदे। आत्मदेव ब्राह्मण इक दिन मना च सोचन लगा कि मैं आत्महत्या करियै मरी जाना। महाराज जी, आत्महत्या करने गी त्यार होई। की त्यार होई गेआ? पैसा बड़ा हा, उस पैसे गी कदें खरी जगह लाए दा नेईं ही, ते फिर आत्महत्या करनी, होर केह् करनी? जेह्ड़े लोक पैसे कन्नै पुन्न नेईं करदे, ओह् फिर कलयुग उस पैसे च प्रवेश करी जंदा ऐ। ओह् गलत जगह लगदा, फिर बंदे दा मरने ही दिल करदा ऐ। ब्राह्मण भी इक दिन आत्महत्या करने लेई टुरी। कैली टुरी आ कि मेरे घर कोई धी पुत्र औलाद है नहीं, एह् कु'न सांभग? एह् भी पितर दोष होंदा, बड़ा बड्डा पितर दोष। आखदे उस समें आत्मदेव ब्राह्मण आत्महत्या करने लेई, मरने लेई उस नदी च डुब्बन चली। भई मैं नदी च डुब्बियै मरी जाना। तुस स्हाब लाओ, आत्महत्या कु'न बंदा करदा ऐ जेह्ड़ा हद्द कोलू बाह्रे दुखी होए? खरे किन्ना दुखी होई गेदा ओह् घरा बिच, जेह्ड़ा आत्महत्या करन टुरी पेआ। मरने लेई जिसलै उस नदी दे किनारे गेआ, सोचा दा डुब्बियै मरां जां सड़ियै मरां। अजें मरने दे बारे च सोचा दा हा, इन्ने चिरै उस नदी दे किनारे इक साधु आई, इक संत आई। परमात्मा संतें गी भेजदा लोकें दा भला करने वास्तै। एह् जेह्ड़े संत होंदे, परमात्मा ने भेजे दे होंदे समाज दा भला करने। परमात्मा ने ड्यूटी लाई दी होंदी संतें दी कि इन्ने जीवें दा तूं कल्याण करना। कुछ रूहां संतें गी सौंपी दियां होंदियां परमात्मा ने, इन्ने रूहें दा तूं भला करना। तो आखदे उस समें परमात्मा संतें दी ड्यूटी लांदा, परमात्मा दी मर्जी कन्नै संत इस संसार च आंदे। ते जिसलै संतें दी बी नेईं कोई मन्ने ते फिर भगवान आपूं आनियै ते फिर उ'नें दुष्टें दी संहार करदे। पैह्ले संत सत्संग दे द्वारा बंदे दा कल्याण करदे। अज्ज धोड़ी कुसा दा बी कल्याण बगैर संतें दे नेईं होआ ते ना होना। इक साधु नदी दे किनारे आया, उन्न स्नान कीता ते स्नान करियै झोले चों माला कड्ढी ते राम राम जपन लगी पेआ। क्योंकि जेह्ड़ा साढ़े शास्त्र आखदे, घर बिच जेह्ड़ा अच्छा कर्म करो, ओह्दा 10 गुणा फल लभदा। उ'ऐ कर्म अगर तुस 100 गुणा फल होई जंदा। उ'ऐ कर्म तुस गौशाला च करो ते 100 गुणा होई जंदा, नदी दे किनारे करो ते 1000 गुणा होई जंदा। उ'ऐ फल तुस शिवाले च करो ते लक्ख गुणा फल होई जंदा। तो उन्न सोचेआ, नदी दा किनारा ऐ, चलो इक माला करी लैना, भगवान दा भजन करी लैना। जि'यां उन्न माला कड्ढी, वृक्ष दे ख'ल्ल बेहियै परमात्मा दा भजन करन लगा ओह् साधु। इन्ने चिरै गी ओह् ब्राह्मण जेह्ड़ा मरन गेदा हा, उस साधु दे पैरें डिग्गियै रोन लगी पेआ। बड़ा दुखी ही, बड़ा रोया। संत ने माला पूरी होई ते पुच्छेआ, "भई केह् गल्ल ऐ, तेरा दुखी होने दा कारण केह् ऐ, तू की रोआ दा?" "बड़ी ऐ, बदेसर बड़ी ऐ, पर एह् ऐ कि खाने आह्ला कोई नेईं। एह् पैसा में कुत्थै सोड़ां? मेरे घर कोई पुत्तर निं, कोई धी निं, बाकी सुख सारे है, पर में बड़ा दुखी आं।" "केह् कारण ऐ महाराज जी, में केह्ड़ा पाप कीते दा ऐ? जे में कुसा फलदार बूह्टे गी हत्थ लाई ओड़ना ते ओह् बूह्टा सुक्की जंदा, जे में कोई गौ लेआना ते गौ अग्गूं सूना बंद होई जंदी। महाराज जी, इन्ने पाप कीते दे न में, जेह्ड़ा सब दुनिया मिगी नैश आखन लगी पेई।" तो उस्सा समें उस केह्ड़ा पाप कीते दा? साधु ने आखेआ कि तू पूर्व जन्म दे विच तीर्थ पर जाइयै मदिरा पान कीता। मदिरा पान होंदी शराब। इ'यां कीते दे पाप तीर्थें पर धुची जंदे, इ'यां कीते दे पाप सत्संग च धुची जंदे। पर जेह्ड़ा सत्संग च पाप करी ओड़ो, जेह्ड़ा तीर्थ उप्पर पाप करी ओड़ो, जिंदगी च कदें खत्म नहीं होंदा। ते पाप गै बंदे गी घसीटियै नरका च लेंदे, पाप गै बंदे दे घर गरीबी लियांदे और पाप गै बंदे गी दुखी करदे। आखन लगा, "महाराज, फिर इक गल्ल दस्सो कि मेरे घर की नहीं ऐ पुत्तर?" उन्नै आखेआ, "तू तीर्थ उप्पर जाइयै विघ्न पाया। हां, कोई परमात्मा दा कार्य होआ दा, कोई भागवत कथा होआ दी, कोई राम कथा होआ दी ऐ, ते ओह्दे बिच सहयोग करो, विघ्न नहीं पाना। विघ्न पाने आह्ले कोलू बड़ा बड्डा पाप होई जंदा। होई सके ते ओह्दी मदद करो, सहयोग करो, पुन्न मिलदा। पुन्न गै बंदे गी गरीबी चों बाहर कढदा, पुन्न गै बंदे गी दलिद्रता चों बाहर कढदा, पुन्न गै बंदे गी सुखी करदा।" उस्सै समें उस ब्राह्मण गी उस साधु ने आखेआ कि "मैं दिक्खी लेआ, तेरे हत्था च ओह् लकीर गै हैनी कि तेरे घर पुत्तर होवे। सत्त जन्म मैं दिक्खी ओड़े ने, तेरे घर संतान नहीं ऐ लिखी दी, क्योंकि तेरे पाप बड़े ने। कुछ इस जन्म दे, कुछ पूर्व जन्म दे। एह् बी बड़ा बड्डा पाप होंदा ऐ, दान नहीं करना। कलयुग बिच इक गै ते धर्म दा पैर बचा करदा रौह्ग बंदा ते बचे दा रौह्ग। और जेह्ड़ा बंदा इस युग च दान लेई घर बी इक बड़ा बड्डा सुख लिखे दा, ओह् बगैर पुत्तरे बी ठीक न। पुत्तर बी सुख उसी दिंदे न जेह्ड़े पुन्न कीते दे होन। पुन्न गै बंदे दे घर पुत्तर बनियै औंदे, पाप गै बंदे दे घर पुत्तर बनियै औंदे। जेह्ड़ा पाप करने कन्नै पुत्तर आए दा होंदा, ओह् सारी उम्र दुख दिंदा माता पिता गी, और जेह्ड़ा पुन्न करियै पुत्तर आए दा होवे, ओह् सारी उम्र सुख दिंदा माता पिता गी। उस्सै समें महाराज जी, साधु ने इक फल दित्ता, "जा अपने घर पत्नी गी देआं, तेरे पुत्तर होग, पर तेरे कर्में च पुत्तर दा सुख नहीं होग।" साधु ने फल दा ते ब्हाना रक्खेआ, पर 12 साल दी तपस्या दित्ती। साधु जो कुछ दिंदे ना, ओह्दे बिच अपनी तपस्या दिंदे, अपना भजन दिंदे। उन्न फल लेआ, मंत्रिये दित्ता, "लै फल अपनी घर आह्ली गी देआं, तेरे पुत्तर होग।" मंत्री जिसलै ओह् फल लेइयै घर आया ते घर आनियै अग्गें घर आह्ली जेह्ड़ी ऐ, ओह् फिल्म दिक्खा दी ही टीवी च, LCD लाइयै, फिल्म बड़ी शैल चला दी। ओह् ड्रामे दिखदी ही, फिल्मां दिखदी ही, सत्संग च कदें नहीं जंदी, कदें नहीं जंदी सत्संग च। सत्संग च केइयें दा मन गै नहीं लगदा। पापी बंदे दा सत्संग च मन गै नहीं लगदा, पापी बंदे दा नहीं मन लगदा सत्संग च। तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानू मिलै जायो नाल श्यामा, सानू मिलै जायो नाल श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानू भी लै जायो नाल श्यामा, सानू भी लै जायो नाल श्यामा। सीयां पावां नाले कागे उडामां, सीयां पावां नाले कागे उडामां। हो गईयां हाल बेहाल श्यामा, हो गईयां हाल बेहाल श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानू मिलै जायो नाल श्यामा, सानू भी लै जायो नाल श्यामा। इधर मैं देखां श्यामा, इधर मैं देखां, इधर मैं देखां श्यामा, इधर मैं देखां। लंघ गए आवे श्यामा। तविया किनारे हरा बाले दा डेरा। तविया किनारे हरा बाले दा डेरा। सानू मिल जायो नाल श्यामा। सानू मिल जायो नाल श्यामा। माता भी रोवे तेरा पिता भी रोवे। माता भी रोवे तेरा पिता भी रोवे। रोवे सारा संसार श्यामा। रोवे सारा संसार श्यामा। तविया किनारे हरा बाले दा डेरा। तविया किनारे हरा बाले दा डेरा। सानू मिल जायो नाल श्यामा। सानू मिल जायो नाल श्यामा। इधरों भी आजा श्यामा, इधरों भी आजा। इधरों भी आई जा श्यामा, इधरों भी आई जा। चढ़ जाए मैनू चा वे श्यामा। चढ़ जाए मैनू चा वे श्यामा। तविया किनारे हरा बाले दा डेरा। तविया किनारे हरा बाले दा डेरा। सानू मिल जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। ब्रह्मा ते विष्णु तेरी किरत करांदे। ब्रह्मा ते विष्णु तेरी किरत करांदे। देवते फुल्ल बरसाए श्यामा। देवते फुल्ल बरसाए श्यामा। तविया किनारे हरा बाले दा डेरा। तविया किनारे हरा बाले दा डेरा। सानू भी लै जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। इधर मैं देखां श्यामा, इधर मैं देखां। इधर मैं देखां श्यामा, इधर मैं देखां। लंघ गया केड़े राह वे श्यामा। लंघ गया केड़े राह वे श्यामा। तविया किनारे हरा बाले दा डेरा। तविया किनारे हरा बाले दा डेरा। ओ सानू मिल जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। माता भी रोवे तेरा पिता भी रोवे। माता भी रोवे तेरा पिता भी रोवे। रोवे सारा संसार श्यामा। रोवे सारा संसार श्यामा। तविया किनारे हरा बाले दा डेरा। तविया किनारे हरा बाले दा डेरा। सानू मिल जायो नाल श्यामा। सानू मिल जायो नाल श्यामा। औसियां पावां नाले कागे उडावां। औसियां पावां नाले कागे उडावां। हो गईयां हाल बेहाल श्यामा। हो गईयां हाल बेहाल श्यामा। तविया किनारे हरा बाले दा डेरा। तविया किनारे हरा बाले दा डेरा। सानू भी लै जायो नाल श्यामा। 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 बोलो शंकर भगवान की जय। ते उस साधु ने आत्मदेव ब्राह्मण गी इक फल दित्ता। जा एह् फल अपनी पत्नी गी देआं, तेरे घर पुत्तर होग। पुत्तर तेरे जरूर होग, पर तेरे कर्में च पुत्तर दा सुख नहीं होग। थोड़ी आवाज मुट्टी कर। तेरे कर्में च पुत्तर दा सुख नहीं होग। सुख पुत्तर नहीं दिंदे, सुख बंदे गी बंदे दे पुन्न दिंदे। जे पुत्तर सुख दिंदे ते सारी दुनिया दे पुत्तर न, सब लोक सुखी हुंदे। पर जिंदे मते पुत्तर, ओह् मते रोआ दे, मते दुखी। महाराज जी, पुन्न जेह्ड़ा ओह् तुसें सुख देग, पाप तुसें दुख देग। किन्ना साफ सुथरा बंदा इस संसार दे विच आंदा ऐ, इत्थे आनियै इन्नियां पापां दियां गंढां भरी लैंदा, इन्नियां गंढां भरी लैंदा, ओह् पाप गै इंसान गी घसीटियै नरक दे विच लेई जंदे। आया हा भजन करन, अपना कल्याण करन, इत्थे आनियै इन्ना गंदा बनी गेआ, इन्ना गंदा बनी गेआ कि कोई स्हाब नहीं। गंदे ते इत्थे बने अस। जिल्ले आए हे, उल्ले ते बिल्कुल साफ सुथरे आए, कोई दाग नहीं, सारे दाग इत्थे लगदे बंदे गी। और कैह्दे लेई बंदा इन्ने पाप करा दा? पता भी है भई मैं इत्थे रौह्ना नहीं, थोड़े समें बाद मैं टुरी जाना, फिर भी कैह्दे लेई करा दा? अज्ञानता दे कारण करा दा बंदा। बंदा भुल्ली गेदा अपने लक्ष्य गी कि मैं किस लेई आया। और जिस बंदे गी पता है कि मैं थोड़े समें लेई आए दा, ओह् बंदा पाप नहीं करदा। जिसलै ओह् फल लेइयै घर आया, अपनी पत्नी गी आखा दा, "एह् कुसा सत्संग च गेदा हा मैं, सत्संग बिच्चों कुसा साधु ने प्रसाद दित्ता, कुसा गुरु ने प्रसाद दित्ता, एह् खाई लै, साढ़े घर पुत्तर होग। एह् पैसा, एह् जायदाद कैह्दे लेई जे पुत्तर गै नेईं?" तो उस्सा समें महाराज जी घरा आह्ली आखन लगी, ओह् कदें सत्संग च गेई दी नहीं, उसी सत्संग उप्पर विश्वास गै नहीं। केह् होंदा सत्संग, केह् होंदे संत? आखन लगी, "प्रसाद सत्ती पर रक्खी ओड़ो, सामने रक्खी ओड़ो, जिसलै बेल लग्गग मैं खाई लैंग। इस मौके मैं कोई सीरियल दिक्खा दी आं, ओह् पूरा होग ते मैं खाना।" क्यों? उसी इन्ना प्रेम हा ड्रामे दिक्खने दा ते सत्संग कन्नै कोई प्रेम नहीं। तो मैं सना दा हा कि उस्सा समें उन्न प्रसाद जेह्ड़ा ऐ, ओह् सत्ती पर रक्खी ओड़ेआ। आखदे जेह्ड़ा भगवान दे घरा दा प्रसाद होंदा, ओह्दा कदें दुरुपयोग नहीं करना, क्योंकि ओह् प्रसाद होंदा। ओह् भगवान दे घरा दा प्रसाद होंदा। प्रसाद गी बंदियै खाना, ओह्दे कन्नै बंदे दी बुद्धि ठीक होंदी। ते प्रसाद इन्ना गै खाना जिन्ना खाई सकदे ओ, बर्बाद नहीं करना, ओह् भी बड़ा बड्डा पाप लगदा। उस्सा समें केह् होया कि ओह् जेह्ड़ा प्रसाद लेइयै गेआ ना, ओह् पेदा रेहा सत्ती पर। केईं दिन ओह् सत्ती पर पेदा रेहा, सड़ी गेआ उत्थै गै। आपूं ते चली गेआ कुतै तीर्थ यात्रा पर, यात्रा करने लेई। फल घर आह्ली ने नहीं खाद्धा, ओह् प्रसाद पेदा रेहा, क्योंकि उसी ना सत्संग उप्पर विश्वास है, ना संतें पर विश्वास है। सोचदी ही, जे मैं फल खाई लेआ, कल गी मिगी गर्भ होई जाना, जे गर्भ टेढ़ा होई गेआ, कुतै मैं मरी नहीं जां, कल गी कुतै हॉस्पिटल जांग, पिच्छे घर भरे दा समाना कन्नै मेरियां ननानां चुक्कियै लेई जाग। इ'यै ले ख्याल उसी आए। तो उस्सा समें उन्न फल नहीं खाद्धा, ओह् फल जेह्ड़ा उन्न सत्ती पर रक्खी ओड़ेआ, ओह् सड़ी गेआ प्रसाद। जिसलै सड़ी गेआ ते बेह्ड़े गौ बज्झी दी ही, उस गवा गी देई ओड़ेआ। जेह्ड़ी गौ कदें नहीं सूंदी, ओह् गौ भी गर्भवती होई गेई। दिक्खो संतें दा प्रसाद। महापुरुषें दा प्रसाद एह् मंत्रियै दित्ते दा हा, तां बी असर करी गेआ। गौ गर्भवती होई गेई। ओह् आपूं इक साला लेई तीर्थें पर गेदा हा, उन्न आखे दा, "फल खाई लैयां।" फिर मना च सोचा दी, "में फल खाद्धा निं, कल गी घर आह्ला पुच्छग ते में केह् जवाब देङ?" उन्न केह् कीता? ओह् पाप पत्नी ही, कलयुगी पत्नी ही। ते कलयुगी पत्नी जेह्ड़ी होंदी, ओह्दे कोल छल बल बड़ा होंदा। ओह् छल बल करना बड़ा जानदी। कलयुगी पत्नी ही, उन्न सोचेआ कि में हून केह् करां, फल ते खाद्धा निं, मेरा घर आह्ला औने आह्ला तीर्थें पर, उसी केह् जवाब देङ? उन्न केह् कीता, पैसा बड़ा हा, पैसा है ही पर सुख नहीं है। ते में पैह्ले दस्सेआ, कंजूस बंदे दा पैसा गलत जगह लग्गना, ओह् व्यर्थ जाना। ने कमाए दा, पर कोई खरी जगह लाए दा, ते फिर ओह् गलत जगह लग्गना। जेह्ड़ा पैसा बंदा खरी जगह लाए निं, उस पैसे च कलयुग प्रवेश करी जंदा। ते जिसलै कलयुग प्रवेश करी जंदा, ओह् पैसा फिर कला कलेश पांदा, गलत जगहें च लगदा, लड़ाइयें झगड़ें च लगदा। ओह् केह् कीता, उन्न सोचेआ, पैसा बड़ा ऐ, घर आह्ला औने आह्ला ऐ, में चलो पैसें कन्नै कुसै दा जागत मुल्लें लेई लैन्नी आं। घर आह्ला औग ते उसी आखङ कि इ'यै मेरे घर बच्चा होआ। उन्न उस पैसे कन्नै केह् कीता, कुसा कन्नै तालमेल कीता। पाप पत्नी ही, ऐसी पत्नी दियां बड़ियां यार दोस्त स्हेलियां होंदियां। उन्न कोई ऐसी स्त्री कन्नै सांढ गांढ कीता, ओह्दे कोलू जागत मुल्लें लेई ले, उसी पैसे देई ओड़े, गलत जगह पैसे लग्गी। जागत मुल्लें लेई लेआ। फिर सोचन लगी, घर आह्ले गी केह् आखङ, इस बच्चे गी पालग कु'न? उन्न आखेआ, "मी पालिया करङ, तूं रोज दा मिगी 2000 रपेआ देई ओड़ा करेआं। ते तूं घर आह्ला औग ते उसी आखी ओड़ेआं कि मी कम्म करने आह्ली घरा च रक्खी दी, तेरा जागत बी पली जाना।" आखन लगी, "गल्ल ते स्हेई ऐ, पैसा बथेरा, करना बी केह् ऐ?" हून जेह्दा बच्चा हा, उसी गै घर रक्खी लेआ। 2000 रपेआ चोरी रोज कड्ढियै देई ओड़ना ते उ'ऐ बच्चे गी दुद्ध पलैंदी ही, उ'ऐ पालदी ही। पालने आह्ला ते खैर परमात्मा बैठे दा, उसी ते सारें दा इंतजाम करने दा बंदोबस्त करदा ओह्। उसी ते पूरा फिकर ऐ हर बंदे दा, उसी मुर्दे दा बी फिकर होंदा, ओह्दे लेई बी लकड़ियां कफन कट्ठे करी ओड़दा। बच्चा जमदा ते उसी पता ऐ ते मूंहा च दंद निं ऐ, अन्न निं खाई सकदा, ओह्दे लेई दुद्ध लाई ओड़दा ओह्। दिक्खो किन्ना फिकर ऐ उसी। ते बंदा खरे केह्दे लेई चिंता करी जा दा पागल? बच्चा जमदा ते ओह्दे लेई इंतजाम करा दा, बंदा मरदा ते ओह् अपने लेई कफन लकड़ी कट्ठा करी सकदा, ओह्दे लेई बी सारे बंदोबस्त होई जंदे। इत्थूं गै सिक्खी लैना चाहिदा बंदे ने कि जे मरे दे बंदे दे इंतजाम करा दा, जम्मने आह्ले दे इंतजाम करा दा, ते साढ़ा निं करग ओह्? पर अस जिसलै कर्ता बनी जन्ने आं ते दुखी होई जन्ने आं। फिर ओह् आखदा, "जा घर मर जाइयै, फाह् च पौंदा रौह्।" इस करी ओह्दे उप्पर छोड़ो, उसी याद करो, ओह्दा भजन करो। ओह् आखदा, "तेरे कोल, मेरे कोल, मेरे लेई समां निं ऐ ते में तेरे लेई समां की कड्ढां?" अज्ज बंदे कोल परमात्मा लेई समां निं रेहा ते परमात्मा गी केह् जरूरत ऐ बंदे लेई समां कड्ढी? तुगी समां पैह्ले कड्ढने पौना ओह्दे लेई, फिर ओह् तेरे लेई कड्ढग, 10 गुणा ज्यादा कड्ढग ओह् समां। लेकिन अज्ज कुसै गी आखो, "भाई, कथा बैठी दी, बहो," आख, "मेरे कोल समां निं ऐ।" भगवान आखदा, "तेरे कोल समां निं ते पुत्तर, मेरे कोल बी समां निं होना इक दिन। उल्लै तूं रोना। ते जे तूं मेरे लेई समां कड्ढे दा होग, में तेरे लेई समां कड्ढङ। मालक लेई समां कड्ढ।" उस्सै समें जिसलै घर आह्ला तीर्थ यात्रा करियै आया ते दिक्खेआ ते गोदी बिच बच्चा। उन्नै आखेआ, "कोह्दा?" आखन लगी, "थुआढ़ा।" "अच्छा, पुत्तर होआ, ओह् फल खाद्धा होना तूं।" आखन लगी, "आहो, खाई लेआ हा में फल, उ'ऐ ते पुत्तर ऐ, ते फल देई ओड़े दा गवा गी, झूठ मारी ओड़ेआ, छल बल करी ओड़ेआ।" फिर आखन लगा, "चलो, एह् पुत्तर ते मेरा, पर एह् कु'न ऐ जेह्ड़ी जनानी?" आखन लगी, "मेरे कोल फिर कम्म हैनी होंदा, ते में सोचेआ, चलो, कम्म करने आह्ली रक्खी लैन्नी आं, एह् ऐ कम्म करने आह्ली।" ते ओह्दा गै बच्चा हा, ओह् 2000 रपेआ रोज कड्ढियै दिंदी ही। गलत जगह पैसा लग्गना हा, आपूं ते खरी जगह लांदा निं ही, ते फिर गलत जगह लग्गना। भगवान लेई निं लागा ते गलत जगह लग्गग तेरे पैसे। तेरे कोल इन्ना गै रौह्ना जिन्ना तेरी किस्मत च होग। जेह्ड़ा बाकी पैसा तूं हेरा फेरी कन्नै दो नंबर दी कमाई, उन्न तेरा घर गी नरक बनाना, पक्का दिक्खी लैओ। घर गी बर्बाद करना उस पैसे ने। तेरे कोल उ'ऐ रौह्ना जेह्ड़ा तेरी किस्मत च होग। फालतू जो कुछ तू लेआनगा, उ'न्नै तेरे घर च खल्लर पाना, तेरे घर गी नरक बनाना। सुख तुगी उस पैसे ने गै देना जेह्ड़ा तू अकल हल दा कमाए दा होग, जेह्ड़ा तू हेरा फेरी कन्नै कमाए दा, उस पैसे ने तेरे घर च ओह् कला पानी ऐ जेह्ड़ी नेईं पेदी होग। उस्सा समें महाराज जी बचारा मन्नी, शुक्र ऐ मालका, तू मिगी पुत्तर देई ओड़ेआ। ते पुत्तर अपना थोड़े खरे कोह्दा हा वरुण शंकर। छल बल करना जानदी ही, कलयुगी पत्नी ही। उस्सा समें उन्न आखेआ, "चलो पुत्तर होया ते फिर एह्दा नांऽ पाई ओड़ने आं। कोई ब्राह्मण 21 घर बलाने आं, कन्नै उ'नेंगी भोजन कराने आं, कन्नै ओह् ब्राह्मण एह्दा नामकरण संस्कार करी ओड़न, नांऽ पाई ओड़न।" सोचन लगी, हून खुशी ते तां होंदी जे अपना पुत्तर होंदा, खरे कोह्दा मुल्लें लेदा हा। दिक्खो, फंक्शन ते ओह् बंदा करदा जिसी चाऽ होंदा, ते जेह्दे मना च चाऽ निं, उन्नै फंक्शन केह् करना? ब्राह्मण गी चाऽ हा भी मेरा पुत्तर ऐ, तूं आखन लगा, "चल कोई धाम करी ओड़ने आं, भंडारा करी ओड़ने आं," ब्राह्मण सद्दियै। ते उसी ते पता हा भी में मुल्लें लेदा पुत्तर ते साढ़ा है गै नेईं। आखन लगी, "ब्राह्मणें गी तुस सदगे ओ, 21 ब्राह्मण, 51 ब्राह्मण, ते उ'नेंगी रुट्टी कु'न खलाग? उं'दी रुट्टी कु'न बनाग? मेरे कोल ते कम्म निं होंदा।" चाऽ गै कोई निं ही। ते आखन लगा, फिर उन्न आखेआ, "जरूरी ब्राह्मणें गी सद्दना, इक निक्का जेहा नांऽ पाना ते इन्ने साधु ब्राह्मण सद्दियै केह् लैना? कु'न भांडे मांजदा रौह्ग, कु'न रुट्टी बनांदा रौह्ग?" एह् होंदियां कलयुगी पत्नियां। कलयुगी पत्नियें गी सिर्फ अपने शरीर कन्नै मतलब होंदा, बस। सारी दिन उ'नें शरीर गी गै सवारना, होर कुछ निं करना। खाना, सौना ते सैल। उस्सा समें आखन लगी, "फिर इ'यां करो, जे जरूरी नांऽ गै पाना ते ओह् थुआड़ियां सालियां, साढू, साले, उ'नेंगी सद्दो, कन्नै ओह् रुट्टी बनागन, कन्नै खागन, कन्नै सारे कम्म होई जाने ते उ'नें नांऽ बी पाई जाना।" कलयुगी आई गेदा हा, बचारे दी पेश निं गेई। ओह् सच्चें गै सामी ब्राह्मण छोड़ी ओड़े, साधु छोड़ी ओड़े, इ'यां जना खना टिकड़ पोच कट्ठा करी लेआ, डीजे लाए, नच्चे टप्पे, खाद्धी पीती, बस नांऽ पाई ओड़ेआ कि अस एह्दा नांऽ अपनी भैना कन्नै जुड़दा रक्खना। भैना दा नांऽ धुंधली, भनेऽ दा नांऽ धुंधुकारी। ओह् वरुण शंकर होया। वरुण शंकर होंदा जेह्ड़ा मां प्यो गी दुख देने आह्ला होंदा, पाप कट्ठा कीते दा होंदा जेह्ड़ा, ओह् पाप गै पुत्तर बनियै औंदा दुख देन। इक ओह् होंदे जेह्ड़े पुन्न कीते दे होंदे, पुन्न पुत्तर बनियै औंदे, मां प्यो गी सुख दिंदे। पाप जेह्ड़े न, ओह् मां प्यो गी दुख दिंदे पुत्तर बनियै। उस्सा समें आई गेआ जिसलै ओह् नांऽ पेई गेआ ओह्दा धुंधुकारी, उसी केह् पता बचारे गी कि मेरा के कोह्दा ऐ, खरे कोह्दा मुल्लें लेदा हा। उस्सा समें 3 म्हीने बाद च ओह् जेह्ड़ा गवा गी फल दित्ते दा हा, गवा बिच्चू बी इक पुत्तर पैदा होया, जिसदा नांऽ गौकर्ण रक्खेआ। कन्न ओह्दे गवा आह्ले हे, बाकी मनुक्ख। ओह् संतें दा प्रसाद हा, बड़ा सुंदर, बड़ा सैल, बड़ा सोह्ना ओह् साधु पैदा होया। साधु गै आए दा हा, साधु ने गै फल दित्ते दा हा। संतें दा प्रसाद ओह् संत हे। जिसलै ओह् गवा चू जागत पैदा होया ते बड़े ब्राह्मण दिक्खन आए। उ'नें ब्राह्मणें सोचेआ, गवा बिच्चू बच्चा पैदा होया, अचंभे आह्ली गल्ल ऐ। पत्तरी खोह्ली दिक्खेआ, बड़े सोह्ने ग्रैह्, बड़े सोह्ने लक्षण। उन्न आखेआ, इस बच्चे दा नांऽ गौकर्ण ब्राह्मणें रक्खेआ। ब्राह्मण ने दो पाले, सोचा दा इक निं ही, दो होई गे। दौनें गी पालेआ, जिसलै थोह्ड़े थोह्ड़े बड्डे होए, इक दिन ग्रां बिच कोई साधु संत सतवाह् करन आए, बाह्रा तीर्थें उप्परा। ओह् निक्के गी सतवाह् बड़ा शैल लग्गा, सत्संग बड़ा शैल लग्गा। ओह् जेह्ड़ा निक्का गौकर्ण हा, ओह् संतें कन्नै टुरी गेआ, बापस निं आया। ओह् संत बनी गेआ। ओह् तीर्थें पर चली गेआ, ओह् साधु बनी गेआ। भजन दा स्वाद पेई गेआ। भजन दे स्वाद च मजा ऐ, जे भजन छोड़े दा होवे ते बाकी सब नरक ऐ, बाकी कोई जीवन थोड़े ऐ, बाकी ते गधे दा जीवन ऐ। बाकी ते जीवन सिर्फ गधे दा जीवन ऐ, इक्को जीवन ऐ सिर्फ भजन करने आह्ले दा। सुच्चा जीवन, पवित्र जीवन, साफ सुथरा जीवन। उस्सा समें निक्का ते संतें कन्नै टुरियै संत बनी गेआ, पर जेह्ड़ा वर्ण शैंकर हा ना, जेह्ड़ा कुसा दा मुल्लें लेदा हा, उसी ञ्याणे आखना, "यार, तेरे प्यो ने बड़ा पैसा कमाए दा, तुगी केह् लोड़ ऐ पढ़ियै ते तुगी केह् लोड़ ऐ कम्म करियै?" ओह् बस मुड़ें दी मझोलियें च बौह्न लगी पेआ। 12-12 बजे रातीं घर औना, 10-10 बजे रातीं घर औना। ते जेह्ड़ा बच्चा 12-12, 11-11, 1-1 बजे घर आवा दा, समझ लैओ बच्चा गलत जगह बवा दा। एह् चेता रक्खेओ। जे बच्चा ओह् नशें गी गिज्झी गेआ ते उस मां प्यो दा जीवन इत्थै गै नरक बनी जाना। अग्गें सुनो, इक-इक, दो-दो बच्चा, जे ओह् बी बच्चा नशें गी गिज्झी गेआ ते अगला जीवन छोड़ो, इत्थै गै नरक बनी गेआ उस मां प्यो दा जीवन, उ'नें भैनें भ्राएं, रिश्तेदारें दा जीवन। ते जेह्ड़ा बच्चा 9-10 बजे दे बाद च बाहर बौंह्दा, बाद च औंदा, समझ लैओ गलत जगह बवा दा ऐ। 12-12 बजे घर औंदा हा, गलत मझोलियें च बौह्न लगी पेआ, बच्चें उसी शराबा गी गझाई ओड़ेआ। शराबी जेह्ड़े हे, उ'नें पैह्ले शराब पीना गझाया, भी पैह्ले पलैने आं, फिर एह्दे कोल पिया करगे, पैसे बड़े न एह्दे प्यो ने जोड़े दे। जेह्ड़े होंदे ना कोई नशेड़ी, ओह् पैह्ले गझांदे न, कोलू पलैंदे। बीड़ी गै दिक्खो तुस, बीड़ियां पीने आह्ले पैह्ले कोलू पलैंदे। पता ऐ भई इसी जिसलै बीड़ियें गी लग्गी ऐ ते फिर असें एह्दे कोलू पिया करनी। बीड़ी दा गै नशा ऐसा ऐ। ते शराब दा नशा जेह्ड़ा गिज्झी गेआ ना, समझ लै कि ओह् बापस निं आई सकदा। ओह् पुत्तर फिर थुआढ़े काबू निं औना, जेह्ड़ा नशें गी गिज्झी, ओह्दा जीवन नरक बनी जाना। केईं में दिक्खे बीड़ियां पीने आह्ले, पैह्ले बीड़ी कोलू दिंदे, गझांदे, "लै पी बीड़ी यार।" जिसलै उसी बीड़ियां लग्गी जंदियां ते फिर ओह् चोरी-चोरी, छप्पी-छप्पियै पींदा। पैह्ले चोरी-चोरी पींदा, छप्पी-छप्पियै पींदा, खरे बंडल कुतै बाथरूम च रक्खी ओड़े बीड़ियें आह्ला, जां कुतै ऐसी जगह रक्खी ओड़े, बल्ले दी डुल उठदा, बाहर सूटे लांदा ते फिर आई जंदा। ते जिसलै घर आह्लें गी पता लग्गी जंदा ते फिर ओह् गिज्झी जंदा, फिर कौन उसी बापस लेआए? ते बीड़ियां पीने आह्ले दे तुस कुर्ते दिक्खेओ कि सल्लनी होए दे होंदे, थाएं-थाएं इ'यां चंगाड़े पेई-पेई फकोए दे होंदे। एह् बी इक नशा, महाराज जी। एह् जिसलै बीड़ी पीने दा अमल लगदा ना, ते जिन्नी मर्जी शैल कथा होआ दी होग, कु'न सुना दा? उ'न्न धुआं कड्ढियै ते फिर आई जाना। एह् बी इक नशा ऐ, कक्ख निं ऐ। अजकल जनानियां बी पिया दियां, ओह् बी दिक्खेआ में, जनानियां बी धुएं कड्ढा दियां। में स्हेई आखा ना, मिगी कि'यां पता लग्गा कि एह् इक अमल ऐ? में इक बारी बस्सा बेहियै घरै गी जा दा, गर्मियें दे दिन, मई जून दे दिन, घरै गी जा दा, नशे करन लगी पेआ। पैह्ले बीड़ियां चोरी-चोरी पींदा, फिर शराब पीन लगी पेआ। ओह् जेह्ड़ा पिता ने पैसा कमाए दा हा, ओह् सारा गलत जगह लग्गन लगी पेआ। स्हेई लिखे दा ऐ कि कंजूस बंदे दा पैसा गलत जगह लगदा ऐ। ओह् आपूं आखदा हा कि मेरे कोल खरी जगह नेईं लगदी। लगा गलत जगह पुत्तर लान। पुत्तर बड्डा नशेड़ी बनी, शराबां पीन लगी पेआ, गंदे-गंदे नशे करन लगी पेआ। रातीं 12-12, 1-1 बजे घर औना, घर आनियै प्यो गी मारना, मां गी मारना, एह् बी पुत्तर होंदे। एह् पुत्तर निं होंदे, एह् मां प्यो दे पाप होंदे, पुत्तर बनियै आए। इ'यै लेह् पुत्तर निं होंदे, मां प्यो दे पाप होंदे, दुख देने आह्ले। इन्ना नशे गी गिज्झी गेआ कि पिता गी मारी कुट्टियै ते घरा कड्ढी ओड़दा। आखदा हा, "घर मेरा ऐ।" ओह् बेचारा रोंदा हा, आत्मदेव ब्राह्मण, "भी इन्ने पैसे खर्चियै मी घर बनाया ते अज्ज घर एह्दा होई गेआ।" स्हेई गल्ल ऐ, जिसी घरा गी तुस अज्ज अपना आखा दे ओ, जिस दिन तुस बुड्ढे होई जाना, उ'ऐ घर थुआढ़ा बगाना होई जाना। उस घरा च गै थुआढ़ी नेईं मनोनी, नेईं चलनी। जिन्ना चिर चला दी ऐ, इन्ना चिर कोई अच्छे कर्म करी लैओ, इक दिन घरा बिच तुसेंगी कुसै ने निं पुच्छना ऐ। इस शरीर गी रोग लग्गने कोलू पैह्ले मालक दा भजन करी लैओ। जिसलै शरीर रोगी होई गेआ ते तुसेंगी कुसै ने निं पुच्छना ऐ। नेईं ते रोगी बंदे कोल बौह्, किन्ना दुखी होंदा ऐ। जि'यां महाराज जी, ओह् पिता गी मारी कुट्टियै घरा कड्ढी ओड़दा हा। इक दिन मारी कुट्टियै ड्योढ़ी दे बाहर सुट्टी ओड़ेआ बुड्ढे गी, आत्मदेव गी। जिसलै गोकर्ण आया तीर्थ यात्रा करियै ते दिक्खेआ प्यो दे थाएं-थाएं सट्टां लग्गी दियां, बाहर सुट्टे दा। उन्नै आखेआ, "पिता जी, कु'न मारेआ?" बड़ा रोया, अपने पुत्तरा दे गले लग्गियै आखन लगा, "तेरे भ्रा ने मारेआ। इक निं, रोज मारदा, रातीं 2-2 बजे शराबां पीयै औंदा ते रोज मारदा। मी बड़ी मुश्कलें घर बनाया हा, इन्न घर नरक बनाई ओड़ेआ।" बड़ा रोया। उन्नै आखेआ, "पिता जी, जिस घरा च रोज मुंगलियां पौंदियां, जिस घरा च रोज मार पौंदी, अजें बी उस घर कन्नै इन्नी ममता, अजें बी राम चेता निं आवा दा, अजें बी कृष्ण चेता निं आवा दा, अजें बी हरि चेता निं आवा दा। पिता जी, छोड़ो इस घर घ्रिस्ती दी ममता गी, 60 साल उम्र होई गेदी, हुन मालक दा भजन करो।" आखन लगा, "पुत्तर, ओह् कि'यां करां? बड़ी मुश्कलें घर बनाया हा, इन्ना मना च बराग निं कि मालक दा नांऽ लैं, ते जे घर औना ते रोज डंडे खन्ना।" उन्नै आखेआ, "पिता जी, छोड़ो इस घर गी, चलो मेरे कन्नै तीर्थ यात्रा पर। रुट्टी दो ग्राह खानी ऐ, गंगा स्नान करियै कथा सुना करेओ ते रब रब करा करेओ।" उस्सा मौके गोकर्ण अपने पिता गी लेइयै हरिद्वार गंगा दा स्नान करवाया। गंगा दा स्नान करने कन्नै बी दलिद्दर दूर होंदा भाई। गंगा दा स्नान करने कन्नै बी बंदे दे दुख कलेश दूर होंदे न, क्योंकि गंगा जल जेह्ड़ा परमात्मा दा चरणामृत ऐ, चरणें चों निकली दी ऐ गंगा। एह् अंदर बी साफ करदी ते बाहरा बी साफ होंदा बंदा, एह् पाप धोंदी। साढ़े ते पुराणें च लिखे दा, जेह्ड़ा इक बारी गंगा दी जै बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप धुची जंदे। एह् बी लिखे दा। बोलो गंगा मैया की। ते जेह्ड़ा इक बारी गंगा जल पींदा, ओह्दे 200 जन्म दे पाप खत्म होई जंदे। ते जेह्ड़ा इक बारी गंगा स्नान करदा, ओह्दे 1000 जन्म दे पाप खत्म होई जंदे। पुराण च लिखे दा, पद्म पुराण च। बोलो गंगा मैया की जय। गंगा दे किनारे लेइयै उसी स्नान करवाया, गंगा जल पलाया। आखन लगा, "पिता जी, सुनो भगवान दी कथा, सुनो भागवत कथा।" आखन लगा, "बच्चू, कथा च मन निं लग्गा दा, कथा च मन निं लग्गा दा, कथा च मन निं लग्गा दा।" हारां बालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना, मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। संगतां बालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। श्याम प्यारेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ राधे वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। ओ आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। तेरी इस झूठी दुनिया विच, तेरी इस झूठी दुनिया विच दिल नहीं लगदा मेरा, कोई दस्सी जा ठिकाना। हारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ विच जंजालां पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। विच जंजालां पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। विच जंजालां पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। विच जंजालां पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। ओ मतलब दी ऐ दुनिया सारी, मतलब दी ऐ दुनिया सारी, कोई नहीं पुछदा पानी, कोई दस्सी जा ठिकाना। हारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ राधे वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ संगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। दिने बिरोआं रातीं बिरोआं मन नूं चैन ना आवे। दिने बिरोआं रातीं बिरोआं मन नूं चैन न आवे। दिने बिरोआं रातीं बिरोआं मन नूं चैन ना आवे। दिने बिरोआं रातीं बिरोआं मन नूं चैन न आवे। ओ तेरे बाझों कोई नहीं पुछदा। तेरे बाझों कोई नहीं पुछदा। की खा के मर जावां कोई दस्सी जा ठिकाना। हारां वालिया वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ मुरली वालिया वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ राधे वालिया वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ श्याम प्यारिया वे कोई दस्सी जा ठिकाना। माण सी मैनूं बड़ा तेरे ते, अग्गे हो के बहंदी सां। माण सी मैनूं बड़ा तेरे ते, अग्गे हो के बहंदी सां। माण सी मैनूं बड़ा तेरे ते, अग्गे हो के बहंदी सां। माण सी मैनूं बड़ा तेरे ते, अग्गे हो के बहंदी सां। तेरे बाझों कोई नहीं पुछदा, तेरे बाझों कोई नहीं पुछदा। की खा के मर जावां कोई दस्सी जा ठिकाना। हारां वालिया वे कोई दस्सी जा ठिकाना। मुरली वालिया वे कोई दस्सी जा ठिकाना। श्याम प्यारिया वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ राधे वालिया वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ संगतां वालिया वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ आर मैं देखां पार मैं देखां, देखां चार चफेरे। आर मैं देखां पार मैं देखां, देखां चार चफेरे। ओ आर मैं देखां पार मैं देखां, देखां चार चफेरे। आर मैं देखां पार मैं देखां, देखां चार चफेरे। तेरी इस झूठी दुनिया विच, तेरी इस झूठी दुनिया विच दिल नहीं लगदा मेरा, कोई दस्सी जा ठिकाना। हारां वालिया वे कोई दस्सी जा ठिकाना। मुरली वालिया वे कोई दस्सी जा ठिकाना। राधे वालिया वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ श्याम प्यारिया वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ दिने बिरोआं रातीं बिरोआं मन नूं चैन ना आवे। दिने बिरोआं रातीं बिरोआं मन नूं चैन न आवे। दिने बिरोआं रातीं बिरोआं मन नूं चैन ना आवे। दिने बिरोआं रातीं बिरोआं मन नूं चैन न आवे। ओ तेरे बाझों कोई नहीं पुछदा, तेरे बाझों कोई नहीं पुछदा। दस कित्थे मैं जावां कोई दस्सी जा ठिकाना। हारां वालिया वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ मुरली वालिया वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ श्याम प्यारिया वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ संगतां वालिया वे कोई दस्सी जा ठिकाना। विच जंजालां पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। विच जंजालां पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। ओ विच जंजालां पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। विच जंजालां पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। ओ मैं दी ऐ दुनिया सारी, मतलब दी ऐ दुनिया सारी। कोई नहीं पुछदा पानी, कोई दस्सी जा ठिकाना। हारां वालिया वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ राधे वालिया वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ संगतां वालिया वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ श्याम प्यारिया वे कोई दस्सी जा ठिकाना। बोलो शंकर भगवान की जय। आत्मदेव ब्राह्मण गंगा दा रोज स्नान करदे ते स्नान करियै भागवत कथा सुनदे। भागवत कथा दा बी 10वां स्कंद सुनदे, जेह्दे च पूरी कृष्ण लीला ऐ। 10-12 दिन ते मन कथा च निं लग्गा ऐ, आस्ता आस्ता मन कथा च लग्गी। बस कथा सुनदे सुनदे गंगा दे किनारे मरने दे बाद च उस आत्मदेव ब्राह्मण गी मोक्ष प्राप्त होया। जेह्ड़ा भगवान दी कथा सुनियै मरदा, उसी मुक्ति मिलदी महाराज। कथा सुनने आह्ले गी जमदूत लैन निं औंदे, कथा सुनने आह्ले गी जिसलै लैन औंदे, भगवान दे पार्षद लैन औंदे। गौकर्ण ने अपने पिता गी ते तारी ओड़ेआ, पिच्छे रेही गे दोए मां पुत्तर। जिन्ना चिर ते मां अपने पुत्तरा गी चोरी कड्ढी कड्ढी पैसे दिंदी ही, इन्ना चिर ते मां हा। कलयुगी पुत्तर हे ते कलयुगी मां हा। जिसलै बुड्ढी कोलू पैसे मुक्की गे, इक दिन शराब पीयै राती आया, अपनी मां गी आखा दा, "कड्ढ पैसे।" मां आखा दी, "पैसे मुक्की गे।" उन्न आखेआ, "बुड्ढिये, पैसे मुक्की गे ते तू सराध रखा दी घर, हैं? एह् कलयुगी दा रिश्ता पैसें दा ऐ। पैसे ने ते इज्जत ऐ, पैसे नेईं ते कु'न बुड्ढी गी पुच्छा दा?" महाराज जी, राती दे 12 बजे अपनी मां दे गला च रस्सा पाया धुंधुकारी ने। जिसलै लोक सेई गे, स्याला दियां रातां, अद्धी राती मां दे गला च रस्सा पाइयै ते खूहा दे बिच सुट्टी ओड़ी, मां मारी ओड़ी। ओह् मां बी प्रेत बनी, घर गै तबाह होई। पिच्छे रेही गेआ धुंधुकारी शराबी, घर बेचेआ, जमीन बेची, सब कुछ बेची ओड़ेआ। सब कुछ बेची बट्टियै पंज वैश्या घर रक्खी लेइयां। फिर चोरियां करी करियै ते पैसे उ'नेंगी रक्खने गी दिंदा हा। इक दिन बड्डी सन्न मारियै आया। जिसलै कंजरियें गी पैसे दित्ते, तां साढ़े शास्त्र आखदे, चार जगह विश्वास करने आह्लियां न, इत्थै करना बी निं चाहिदा। इक बजारू स्त्री पर कदें विश्वास निं करना। इक सपाही पुलिस उप्पर कदें विश्वास निं करना। इक घोड़े दे पिच्छों निं लंघना। आखदे उस्सा समें कंजरियें सोचेआ, एह् बड्डा चोर बनी गेआ, बड्डी बड्डियां सन्नां मारा दा, माल बड़ा लुट्टी आंदा, इन्न बड़े गैह्ने लुट्टी आंदे कुसै दे घरा, इन्न फड़ोई जाना ते राजे ने सानू बी सजा देनी एह्दे कन्नै, माल रक्खी लैचे ते इसी मारी ओड़चे। गंदे बंदे कन्नै दोस्ती निं रक्खनी। गंदा बंदा तुसें गी बी खत्म करी ओड़ग, ओह्दे पाप गै तुसें गी खत्म करी ओड़ग। गंदे बंदे दे इन्ने पाप होंदे न, इन्ने पाप होंदे न, जेह्दे ओह्दे कन्नै जेह्ड़ा बौंह्दा खड़ोंदा ओह् बी फसी जंदा। धुंधुकारी ने, धुंधुकारी गी उ'नें कंजरियें राती रस्सा पाया गला च, गल घोटेआ, दो उद्धरा खिच्चा दियां, दो उद्धरा खिच्चा दियां, इक छाती पर बेहियै जिसलै ओह् रौला पान लगा ना, ते अग्गा दे बलदे बलदे कोले ओह्दी जीभा पर रक्खे, तड़फाई तड़फाइयै मारेआ। अजें मरे दा नेईं ही, कोई साह् ऐ ही, बेह्ड़े बिच गत्त कड्ढेआ ते दब्बी ओड़ेआ, उप्परा बेह्ड़ा लिप्पी ओड़ेआ। ओह्दे पापें अवगति मरेआ। अवगति मरने दे बाद च ओह् भूत बने, प्रेत बनी गे। साढ़े शास्त्र आखदे, परमात्मा 100 बारी नरक देई ओड़ेआ, पर कुसै गी प्रेत निं बनाया। प्रेत योनि सब तों गंदी योनि, सब तों गंदी। कोई भूत प्रेत निं बनेओ तुस। भूत प्रेत सब तों भैड़ी योनि ऐ। जेह्ड़ा रब दा भजन निं करदा, उन्न प्रेत ते बनना, होर केह् बनना? 100 बारी नरक मिलना अच्छा, पर प्रेत नहीं बनना। धुंधुकारी प्रेत बनी। शराब पीती दी मरेआ, फाह् लग्गियै मरेआ। केईं लोकें गी मारी कुट्टियै लुटदा हा, गंदे कम्म कीते दे हे, प्रेत योनि च गेआ। और प्रेत योनि बड़ी गंदी योनि होंदी। जंदे गै जमदूतें पैह्ले ओह्दा मूंह सीतेआ, सूए कन्नै मूंह सी ओड़ेआ। कैह्ली कि उन्नै राम राम नहीं आखे दा, सारी उम्र गालां गै कड्ढी दियां, निंदेआ चुगलियां कीतियां। जेह्ड़ा बंदा राम राम आखी नहीं जाए, ओह्दा मूंह सींदे जमदूत पैह्ले। उस्सा समें जिन बंदे ने अक्खें कन्नै संतें दे दर्शन नेईं कीते दे होन, भगवान दी कथा नेईं सुनी दी होवे, जमदूत ओह्दियां अक्खां कढदे लोहे कन्नै पैह्ले जंदे, तड़फदा फिर। सरिया भखाइयै ना ते अक्खें दे बिच तुनदे ते फिर अक्खां कढदे बाह्र। पागला, तू कुतै भगवान दे मंदर जाइयै भगवान दे दर्शन नहीं कीते, तू कोई साधु संतें दे दर्शन नहीं कीते, तुगी अक्खां इन्नियां सुंदर दित्तियां। आखदे उस्सा समें धुंधुकारी दा मूंह सी ओड़ेआ। हुन बोली सकदा नहीं ही ओह्। हा, प्रेत बनियै ते लोकें गी दखालियां दिंदा हा गलियें दे बिच। सारा म्हल्ला तंग होई गेआ। जिसलै भूत बनेआ ते सारा म्हल्ला तंग होई गेआ, सारा म्हल्ला दुखी होई गेआ कि दोए मां पुत्तर प्रेत बनियै लोकें गी दिनें दपैह्री लभदे हे। मां बी प्रेत बनी गेदी, पुत्तर बी प्रेत बनी गेदा, भूत बनी गेदे। लोकें गी लंघना मुश्कल होई गेआ म्हल्ले गी। इक दिन सारे म्हल्ले दे स्याने स्याने बंदें सलाह कीती, "एह् ते सारा टब्बर गै प्रेत बनी गेआ ऐ, ते इंदी गति ते तां होनी जे कोई इंदे घरा दा जी बिच होग ते ओह् कोई पिंड सिंड देग, कोई इंदे प्रति कोई भागवत कथा सुनग ते इंदा कल्याण होना, ते ओह् घरा दा गै बंदा होवे ते तां होंदा।" पिंडा दे बंदे आखेआ, "चलो, एह्दे भ्राऽ गी तुप्पो, ओह् संत बनी गेदा, उसी तुप्पियै लेआने आं।" ते भ्राऽ साधु बनी गेदा हा, कुतै कुंभ चला दा हा प्रयाग। पिंडा दे लोक गे, ओह्दे भ्राऽ गी जाइयै सनाया भी तेरा भ्राऽ बी भूत बनी गेदा, तेरी मां बी प्रेत बनी गेदी ऐ, ते गलियें दे बिच फिरा दे होंदे न दिनें दपैह्री, पूरा म्हल्ला तंग होई गेआ उं'दे कोल। उं'दी गति करो, उं'दी मुक्ति करो। गौकर्ण घर आया। पैह्ले ते उन्न सारे तीर्थें उप्पर उं'दे पिंड दित्ते, पर उं'दी गति नहीं होई। फिर घर आया, घर आनियै जिसलै अपने मकाना च सुत्ता ना, खंडर मकान, ओह् प्रेत आई गे डराने लेई उसी। कदें घोड़े बना दे, कदें कुत्ते बना दे, कदें बिल्लियां बना दे, इ'यां कदें बिल्लियां बोला दियां, कदें कुत्ते बोला दे, ओह् बनी बनी सामने आवा दे, कदें सूर बनियै आई जंदे। सौन नहीं देआ दे उसी। उन्न सोचेआ, "ओहो, इस घरा बिच कोई प्रेतें दा वास होई गेआ।" खंडर मकान पेदा हा, काफी चिरा दा मकान पेदा हा खंडर, कोई प्रेत होई गेदे। उन्न केह् कीता, गौकर्ण ने उस्सा मौके पुच्छेआ, "तू कौन आ?" ते बोली नहीं सकदे, क्योंकि मूंह सीते दा हा जमदूतें, बोले कि'यां? उस्सा समें गौकर्ण ने जेह्ड़ा गंगा जल तीर्थें परा लेआंदे दा हा, ओह् गंगा जल लेआ ते सारे अंदर जिसलै इ'यां त्रौंकेआ ना, ओह् गंगा जल दी बूंद उस भूता पर पेई। जि'यां उस प्रेत उप्पर गंगा जल पेआ, उस प्रेत दे टांके खु'ल्ली गे, मूंह खु'ल्ली गेआ। गंगा जल पौंदे गै फिर बड़ा रोया, फिर बोलेआ। तुस दिक्खेआ नी, केईं बंदे इ'यां खेढदे, जौकी करदे ते बोलदे है नी, क्योंकि उं'दे मूंह सी ओड़े दे होंदे, प्रेत बने दे होंदे। फिर जिसलै ओह्दा मूंह खु'ल्लेआ, फिर बोलेआ, आखला, "मी तेरा भ्राऽ, बड्डा भ्राऽ, मी भैड़े कर्म करियै, गंदे कर्म करियै प्रेत योनि च चली गेदा। बड़ा दुखी आं मी। मी ब्राह्मणें दे घर बी जन्म लेइयै कोई पुन्न नहीं कीता, मैं प्रेत बनी गेदा, मेरी गति कर, मी बहुत दुखी आं।" उन्न आखेआ, "तू प्रेत बनी गेदा ते रौह्ना कुत्थें आ ते खन्ना केह् आ?" आखला, "रौह्ना इस खंडर मकान च, जित्थै दीया बत्ती नहीं बले। जिनें मकानें च कोई दीया बत्ती नहीं बले, न्हेर मन्हेरा पेदा, उत्थै बी भूत प्रेत आई जंदे। तां लोक घर जोत बालदे।" जोत किस लेई बाली जंदी कि जिसलै अस जोत बालने आं, जोत गी दिक्खियै देवी देवता उस घरा च आना शुरू होई जंदे। इस करियै जोत घरा च जरूर बाला करो। जिनें घरें च जोतां नहीं बलदियां, उत्थै भूत प्रेत आई जंदे। उन्न आखेआ, "रौह्ना में इस खंडर मकान च।" उन्न आखेआ, "ते फिर तूं खन्ना केह् होन्ना? केह् खाइयै रौह्ना?" बड़ा रोया, बहुत रोया। आखला, "पुच्छ निं मी केह् खन्ना।" उन्न आखेआ, "दस्स ते सेही।" उन्न आखेआ, "जिसलै खाने गी मंगना ते जमदूत मेरे मुंहा च टट्टी पांदे न, में बहुत दुखी आं। कोई प्रेत निं बने, कोई भूत निं बने। जिसलै मी खाने गी मंगना ते जमदूत बमन," बमन आखदे उल्टी गी, जेह्ड़ी कुसै ने उल्टी कीती दी होंदी, ओह्दे च किन्नी मुश्क होंदी, किन्नी मुश्क, ओह् उल्टी मिगी खलांदे न जमदूत। जिसलै मी खाने गी मंगना ते कफ, बलगम, जेह्ड़ी बुड्ढें थुक्की दी होंदी बलगम, ओह् मिगी खाने गी दिंदे न। मैं बहुत दुखी आं, मेरी मुक्ति कर। तां मी दस्सा दा, प्रेत जोनी बड़ी गंदी जोनी। मेरी मुक्ति कर। उन्न आखेआ, "हुन रात कड्ढ ते सवेरे तेरे बारे च सोचना कुछ।" महाराज जी, सवेरा होया, गौकर्ण ने उसी गीता सनाई, 700 श्लोक गीता दा सनाया। आखन लगा, "होई मुक्ति?" आखन लगा, "नेईं।" उन्न फिर केई पुराने दे शब्द सनाए, आखन लगा, "मुक्ति?" आखन लगा, "नेईं।" उन्न आखेआ, "यार, गेआ जी तेरा श्राद्ध करी आया, आखदे गेआ जी श्राद्ध करो ते मुक्ति मिलदी।" आखन लगा, "उत्थै बी नेईं होई।" उन्न आखेआ, "ओह् की निं होई? गेआ जी ते मुक्ति होई जंदी।" उन्न आखेआ, "मी तेरा सक्का भ्राऽ निं, मिगी ते तेरी मां ने मुल्ले खरीदे दा हा, मी ते इक कंजरी दा मुड़ा आं। तेरा भ्राऽ जिस गोत्र कन्नै मेरे पिंड दिंदा हा, मेरा ते ओह् गोत्र गै निं ऐ। ते गोत्र गै स्हेई ड्रैस होंदा, अगर गोत्र निं जेह्दा उसी ते पुजदी कोई चीज निं ऐ। ड्रैस स्हेई निं होग ते पुज्जग गै समान। जिस गोत्र कन्नै तू मेरे पिंड दिंदा, ओह् गोत्र मेरा नेईं, मी ते इस तेरी मां ने मुल्लें खरीदे दा हा।" अच्छा, फिर कि'यां मुक्ति देआं? उस्सा मौके गौकर्ण ने सारे विद्वान कट्ठे कीते, लाके अच्छे अच्छे पंडित कट्ठे कीते। उ'नें पंडितें गी आखेआ, "भई यार, मेरा भ्राऽ भरूत बनी गेदा, प्रेत बनी गेदा ऐ, मी गेआ जी बी होई आया, सारे होई आया, ओह्दी गति निं होआ दी।" ते उ'नें आखेआ, "महाराज, थुआड़े कोल बड्डा कोई संत ऐ? जे तुसें निं पता ते अस कि'यां ओह्दी गति करी सकने आं?" सारे ब्राह्मण कट्ठे होए, सूरज भगवान सामने हे दिक्खा दे, ब्राह्मणें चौल फुल्ल ले ते सूरज भगवान अल मंत्र पढ़ियै सुट्टे ते सूरज भगवान गी बुलाई लेआ। जि'यां सवेरे तुस पूजा करदे ओ ते पंडित जी आखदे न, "चौल फुल्ल छोड़ो, स्नान कराओ", उसलै देवते आए दे होंदे अपनी पूजा करवान। इ'यां निं समझेओ, न्हाई धोइयै पूजा करा करो, मत बगैर न्हाते गै आनियै स्वाहा स्वाहा कर लेई पाओ। बगैर न्हाते जेह्ड़ा पूजा करदा, ओह्दी पूजा लगदी गै निं ऐ। शैल न्हाई धोइयै औना। नेईं, मी दिक्खा दा हा, अज्ज सुना दा हा, सवेरे 4-5 बजे कोई गणेश गणेश गा दा हा इत्थै मंदरा बिच। पता निं इद्धर आवाज आवा दी ही जां पार आवाज आवा दी। हैं? मैं सुना दा हा बेहियै, मैं आखेआ, "शुक्र ऐ गणेश भगवान दी आरती ते औंदी ऐ, इसदा मतलब बंदे भई कोई पूजा पाठी न।" गा दे हे ना इत्थै मंदर च गा दे। हां, मैं सारा सुना दा। गा करो सवेरे सवेरे, बड़ा शैल लग्गा दा। भावें बेचारा कल्ला गै गा दा होना, पर इ'यां सेही होआ दा हा पिच्छे पता निं किन्ने लोक न एह्दे। ते मैं सना दा हा, चलो मते नेईं, दोए जी ते होने गै होने। उस्सै समें हून इक बंदा मिगी पिच्छे आखा ना, जित्थै सतवाह करी आया, आखा, "मेरा बी मन करदा कथा करने गी।" ते मैं आखेआ, फिर आखा, "मेरे अग्गें कोई निं बौंह्दा, बस मूर्तियें गै सनाना।" ते महां, घर आह्ली आखा, "ओह् बी निं बौंह्दी ऐ।" ते फिर महां, "कुसी सनाना?" आखा, "बस मूर्तियें गी सनांदा रौंह्दा।" चलो, एह्दी बेचारे दी घर आह्ली ते कन्नै खड़ोती दी होंदी होनी। सोहनी प्रीत लगी हरा वाले। सारे इ'यै हाल ऐ। एह् कलयुग ऐ ना, कलयुग च अगर दोए जी कट्ठे मंदर जान, आरती करन, कथा च औन, ते समझी लैना ओह् शिव पार्वती ने कलयुग दे विच। मैं ते उ'नेंगी प्रणाम करना, दोए जी कट्ठे औन ते। ते नेईं ते एह् कलयुग च दोए जी कट्ठे, जे महाराज जी बंदा इद्धर आवा दा, जनानी ने पार जाना, उत्थै बी कथा बैठी दी। कट्ठे निं आई सकदे। सोहनी प्रीत लगी हारा वाले दे नाल। डाढी प्रीत लगी वाले दे नाल। मैं मंगी गई आं बंसी वाले दे नाल। मैं रंगी गई आं मुरली वाले दे नाल। सोहनी प्रीत लगी हारा वाले दे नाल। डाढी प्रीत लगी मुरली वाले दे नाल। सहियो नी सहियो मैनूं बज्जेआ गाना। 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 बज्जी हारा वाले दे नाल। मैं बज्जी गई आं मुरली वाले दे नाल। मैं रंगी गई आं बंसी वाले दे नाल। सोहनी प्रीत लगी हारा वाले दे नाल। डाढी प्रीत लगी मुरली वाले दे नाल। मैं मंगी गई आं हारा वाले दे नाल। मैं बज्जी गई आं मुरली वाले दे नाल। सहियो नी सहियो मैनूं बज्जेआ गाना। सहियो नी सहियो मैनूं बज्जेआ गाना। बज्जी वाले दे नाल। मैं ठगी गई आं मुरली वाले दे नाल। मैं रंगी गई आं हारा वाले दे नाल। मैं मंगी गई आं बंसी वाले दे नाल। सोहनी प्रीत लगी हारा वाले दे नाल। डाढी प्रीत लगी मुरली वाले दे नाल। सहियो नी सहियो मैनूं लगी ऐ मेहंदी। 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 मैं रंगी गई आं हारा वाले दे नाल। मैं रंगी गई आं मुरली वाले दे नाल। मैं मंगी गई आं बंसी वाले दे नाल। सोहनी प्रीत लगी हारा वाले दे नाल। ओ डाढी प्रीत लगी मुरली वाले दे नाल। सहियो नी सहियो मैनूं लगेआ बुटना। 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 मेरी उतर गई ऐ जन्मां जन्मां दी मैल। मेरी उतर गई ऐ जन्मां जन्मां दी मैल। मैं मंगी गई आं हारा वाले दे नाल। मैं रंगी गई आं मुरली वाले दे नाल। सोहनी प्रीत लगी बंसी वाले दे नाल। डाढी प्रीत लगी हारा वाले दे नाल। सहियो नी सहियो मेरी आई ऐ जानी। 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 मैं लावां लेइयां हारा वाले दे नाल। मैं लावां लेइयां हारा वाले दे नाल। मैं बज्जी गई आं बंसी वाले दे नाल। मैं रंगी गई आं हारा वाले दे नाल। सोहनी प्रीत लगी मुरली वाले दे नाल। डाढी प्रीत लगी बंसी वाले दे नाल। सहियो नी सहियो मैनूं डोले च पाया। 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 तुर पई आं हारा वाले दे नाल। मैं तुर पई आं हारा वाले दे नाल। मैं रंगी गेइयां। मुरली वाले दे नाल नी मैं मंगी गेइयां। मुरली वाले दे नाल सोहनी प्रीत लगी। ओ बंसी वाले दे नाल डाढी प्रीत लगी। ओ बंसी वाले दे नाल नी मैं मंगी गेइयां। ओ हारां वाले दे नाल नी मैं रंगी गेइयां। मुरली वाले दे नाल डाढी प्रीत लगी। ओ बंसी वाले दे नाल सोहनी प्रीत लगी। ओ हारां वाले दे नाल। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा कि पूजा करनी साफ सुथरे, न्हाई धोइयै, पवित्र कपड़े पाने। जेह्ड़े राती कपड़े पाइयै अस सुत्ते दे होन्ने आं, ओह् कपड़े पाइयै तुस पूजा करगे ते ओह् बी पूजा थुआढ़ी हैनी लग्गनी। शास्त्रें च लिखे दा, सुना दे ओ? जेह्ड़े राती दे वस्त्र पाइयै तुस सुत्ते दे होंदे ओ, अगर ओह् वस्त्र पाइयै तुस देवी देवतें दी पूजा करगे ओ ते देवी देवते थुआढ़ी पूजा स्वीकार नहीं करदे। ओह् पूजा राक्षसें गी प्राप्त होंदी, ओह् पूजा राक्षसें गी पुजदी ऐ, देवतें गी नहीं पुजदी। जेह्ड़ी देवतें दी पूजा कीती जंदी, ओह् शुद्ध पवित्र होई, शैल न्हाई धोइयै, पवित्र वस्त्र पाइयै। एह् नहीं कि तुस राती उ'नें कपड़ें कन्नै बिलदे रवो ते सवेरे उ'ऐ कपड़े पाइयै स्वाहा, ओह् कक्ख नहीं होना। सुना दे? ओह् राक्षसें गी पूजा प्राप्त होंदी। उस्सा समें गौकर्णे ब्राह्मण कट्ठे होए, सूरज चढ़ा दा हा, चौल फुल्ल सूरज आह्ले पासै सुट्टे, मंत्र पढ़ेआ ते सूरज भगवान गी सामने बुलाई लिया। मंत्रें दे बस विच देवता ते मंत्र ब्राह्मणें दे बस विच। ब्राह्मण लोक जेह्ड़े मंत्रें कन्नै देवतें गी सददे। जिसलै तुस सवेरे पूजा करदे ओ ते देवतें गी सद्दे दा होंदा। मत सोचेओ कि इ'यां गै ब्हाली रखदा पंत खरे सानू। उसलै देवते अपनी पूजा करवान आए दे होंदे। शैल बनी ठनियै औना ते शैल देवतें दी पूजा करनी। ते जे तुस शैल पूजा करगे ओ, 7 दिनें च जो मंगेओ, ओह् फल थ्होई जाग। ते जे तुसें पूजा विश्वास कन्नै नहीं कीती, श्रद्धा कन्नै नहीं कीती, ते थुआढ़ा समां बी बर्बाद जाना ते थुआढ़े पैसे बी बर्बाद जाने। श्रद्धा कन्नै देवी देवता खुश होंदे न, थुआढ़े लैने दे, ओह् देने दिंदे न। ओह् देवतें ते देना, लैना थोड़े ऐ। तुस जेह्ड़े 10-20 रपेऽ चाढ़दे ओ जां कुतै फुल्ल चाढ़ी ओड़दे ओ, ते ओह्दे मत सोचेओ अस देवतें गी देआ दे। नेईं, उस्सा समें जि'यां ब्राह्मणें सूरज भगवान गी सद्देआ, सूरज भगवान उस्सा मौके सामने आई। मंत्रें कन्नै तीर्थ सद्दे दे न, तीर्थ बी बैठे दे न। एह् जेह्ड़े कलश पेदे न तीर्थें गी, इं'दे च ते तीर्थ बैठे दे न। कथा सुनन तीर्थ बी औंदे, कथा सुनन 18 पुराण औंदे, चार वेद औंदे, छे शास्त्र। कथा सुनन थुआढ़े पितर बी आए दे। सुना दे ओ नी? पितर कुत्थै भाले दे पंडित जी? ओह् सामने दिक्खो, ओह् सामने पितरें दा आसन ऐ, ओह् काला कपड़ा उप्पर बन्ने दा। पितर जेह्ड़े थुआढ़े ग्रां बिच अबगति रूहां भड़का दियां न, उ'नेंगी पता कि साढ़ा ओह् आसन लग्गे दा। ओह् दिक्खो, काला कपड़ा उप्पर बज्झे दा, एह् पितरें दा आसन। थुआढ़े ग्रां च जेह्ड़े लोक अबगति भड़का दे पितर, उ'नें उत्थै बेहियै कथा सुननी, उं'दा आसन ऐ। थुआढ़े लेई गद्दे पेदे न, तुसें गद्दे उप्पर बौह्ना, तुसें थोड़े काले कपड़े उप्पर बौह्ना। देवी देवतें दे आसने चौकियां लग्गी दियां। सुन लैओ कुत्थै कुत्थै बेहियै कथा सुनदे न। देवतें ने चौकियें उप्पर बैठे दे, दिक्खो नशान लग्गे दे देवतें दे। हवा रूप च औंदे, इत्थै बेहियै कथा सुनदे, डिसिप्लिन च गाना। फिर तीर्थ कुत्थै बेहियै कथा सुनदे? जेह्ड़े कलश रक्खे दे न तुसें, जल लेआंदे दा निं भरियै कल्ला दा, इं'दे च बेहियै तीर्थ कथा सुना दे। 18 पुराण, चार वेद, छे शास्त्र कुत्थै बेहियै कथा सुनदे? जित्थै भागवत पुराण पेदा ऐ। ते मनुक्ख कुत्थै बेहियै कथा सुनदे? जित्थै गद्दे बिछे दे। पितर, ओह् आसन पितरें दा लग्गे दा। कोई इक जना थोड़े इत्थै कथा सुनना वा। तो उस्सा समें ब्राह्मणें चौल फुल्ल ले ते सूरजा गी सद्दी लेआ। जि'यां तुसें महाभारत दिखदे हे नी, कुंती माता सामने जल देआ दी ही सूरजा गी। कुंती पांडवें दी माता कुआरी ही, ते कुंती जेह्ड़ी ना, एह् संतें दी सेवा बड़ी करदी। संतें दी सेवा करने आह्ले गी बड़ा अच्छा लायक पुत्तर मिलदे। पंज पांडव दिक्खी किन्ने लायक हे। अज्ज धोड़ी दुनिया पंजें पांडवें दा नां लैंदा। एह् कुंती दी सेवा दा फल। इक दिन कुंती इ'यां कोठे उप्पर चढ़ियै सूरजा गी जल देआ दी ही ते मंत्र पढ़ेआ ते सूरज भगवान सामने आई गे। मंत्रें कन्नै गै सामने सद्दी लेआ। कुंती कोल मंत्र हे देवी देवतें गी सद्दने दा, गुरु ने दित्ते दा। गुरु महाराज जेह्ड़े दुर्वासा ऋषि इक बारी कुंती दे पिता कोल आए। कुंती दे पिता दा नां हा कुंत भोज। कुंती जेह्ड़ी ही, एह् कृष्ण दी सक्की भुआ हा। लेकिन राजे कुंत भोज दे घर कोई संतान नहीं ही ते ओह्दा दोस्त, उन्न अपने दोस्ता गी देई ओड़ी दी ही कुंती, उन्न पाली दी। ते जेह्ड़ा पालदा ओह्दी बी पुत्री गै होंदी। जेह्ड़ी गै दित्ती ही कुंती, दा संदूख लेआ ते कर्ण गी, दा संदूख लेआ ते कर्ण गी, एह् ते बनी नहीं सकदा, इक संगल पाई। फिर एह् तेरा डैडी, दूआ संगल पेई।